संगवारी हो, मैं ये बोलना चाहता हूँ कि आप लोग भी आओ मेला में घूमे बर। एक बात बताऊँ तेरे को? हाँ, बता। ये भिलाई मड़ई है ना? हाँ। यहाँ भिलाई के एक भी लोग नहीं। तो रे भाई, ऐसा मड़ई नहीं देखी हूँ कहीं मैं। देखा तो संगवारी हो। संगवारी हो, देख सकते हो यहाँ कितना जबरदस्त पूरा सूटे सूट हेवे। हरी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमारा आज के एक नया ब्लॉग वीडियो के साथ। और संगवारी हो, हमन एकदम अचानक भयानक जात हन पिक्चर देखे बर। बॉर्डर 2 अभी ट्रेंडिंग चलत है और हमन मोर बहिनी में और यादी जावत हन। हमन संगवारी हो, गाड़ी घोड़ा नहीं है, रेंगत जावत। और पिक्चर के टाइम ना, पिक्चर के टाइम निकलने वाला है संगवारी हो। हमन अभी कितना बज रहे? 5 का 40। हाँ संगवारी, 6 बजे टिकट विकट कटाने टाइम हो जाई तो देख। नहीं बोलता संगवारी हो, देखो यही हरे कैसे दिखाते सड़े वाले। अब का करबे संगवारी हो, पिक्चर लगने वाला है ना कि जात हन देखे बर, अब देख सकते हैं। का का रास्ता पार करके जाए लगत हमन ला। बेरोजगार आदमी। ये दे संगवारी हो जावत हन। पास में ही है, दिखात है। एकर ऊपर ना हवे। लगे आप मन ला दिखात इहाँ संगवारी हो, ए वाले इतना ज्यादा भीड़ नहीं होई। वापस आओ। चल रहा है कि नहीं गाना? एंड हो गया है पिक्चर। चलो संगवारी हो, चलथन। हाँ, ये चलत हे, देख, देख, देख। वही तो बोला था। ये दे संगवारी, हाथ में धर ले कर, वो पहुंच जाते, ये कहीं जाते ना, अकेला नहीं जा पाए टूरी। हाँ, अच्छा दिखता है रे वो हीरो हम लोग को। संगवारी हो देखो, यही वो टॉकीज हरे जहाँ हमन जात हन, पीछे सब झन अंदर घुस गए, अभी हमन जावत हन। हमारे पिक्चर अभी 1 घंटा बचे का, हमन के जी हाय लगिस हे, काबर कि हमन लगत हे खत्म हो गया, अंदर घुस गए ना, कैसे लगत? देख रे, एकर तो सड़े मुंह रहिथे हर ब्लॉग में। अरे तो पिक्चर ही नहीं देखे तो कहाँ से? अरे फिर भी कैसे लगत हे कि सुने हस कि अभी पिक्चर खत्म नहीं हो है, ऐसे टाइप के। तेरे को कैसा लग रहा है अभी? अच्छा लगी सुन के थोड़ा। पर जब हम देख सकते हो संगवारी। तो ज्यादा अच्छा लगा। वो लगे बॉर्डर 2। तो क्या कर रहे हैं? रुके 1 घंटा। वही तो बोल रहा हूँ मैं भी। ये पिक्चर हो गई कैंसिल। काबर के 8:45 को कहा थे, वो घर में अलाउ नहीं होय संगवारी, 12 बजे रात तक। तो हम सोचा था आज चलते हमन भिलाई मड़ई में, भिलाई मड़ई घूम के नहीं आवा। तो हमन जात ना अभी भिलाई मड़ई। अब गाड़ी वाड़ी तो बेला भी चार नहीं है संगवारी। ले गई भी कि नहीं? तो अभी आप मन बने रहो संगवारी, आप मन ला दिखाऊँ एक से एक करके, एक से एक क्लिप दिखाऊँ संगवारी, ठीक है? अभी पुष्पा वहीं से चल रही, लेकिन आए टाइम पापा हूँ बोला थे, तो चलो चलथन, का होथे देखथन, है ना आदि? अरे हमर भिलाई के ताजमहल। देखो संगवारी हो, ये आकाश गंगा हरे, मतलब घड़ी चौक हरे संगवारी हो यहाँ। और अभी ना हमन ह अभी गाड़ी में, गाड़ी देखत हन, और ऑटो वाले यहाँ खड़े हैं, लेकिन ऑटो वाले ना संगवारी हो कहाँ है पता नहीं। चलो चलो संगवारी हो, ऑटो वाले यहाँ आ गए। Civic centre. Finally. Finally, संगवारी हो, हम बैठ चुके हैं ऑटो में। हाँ, हमार जी अच्छा लगिस हे ना अभी। अरे, आकाश गंगा जहाँ मैं पहले आत रहूँ शॉप काम करे बर। कैसा लग रहा है? अच्छा लगत हे, तुमन ला कैसे लगत हे, तुमन बता सकते हो, कमेंट में बताओ। तो चलो संगवारी हो, भिलाई मड़ई पहुँच के आप मन से मिलते हैं। संगवारी हो, हमर भिलाई के वाइब हरे, देख सकते हो इतनी। अभी हमन आहन सेक्टर 6, ये हरे सेक्टर 6 के मस्जिद, जामा मस्जिद बोलथे जेला। यहाँ हमन शौक के बना के संगवारी हो नमाज पढ़े बर। और अभी अभी आने वाला है सतनाम भवन, जाने माने सतनाम भवन हरे यहाँ। पूरा दुनिया में यही आथे संगवारी। ये हरे सतनाम भवन। अच्छा नहीं होवत। मिठाई नहीं आए अभी। 37 आ गुपचुप आए करके। आज देखथन गुपचुप आए कि नहीं आए। भाई, टॉप तो एक से एक। देखो संगवारी हो, कपड़ा भरमार, पूरा एक से एक कपड़ा मिलथे। संगवारी हो, दे शहीद पार्क हरे। फेमस शहीद पार्क, जहाँ सब झन आथे। रास्ता भटक। अरे, आ गए भिलाई मड़ई में एंट्री हो चुके है, देख सकते हो बाहर के वाइब दिखात हँव आप मन ला। टॉर्च बंद कर देती हूँ। मेरे को तो लग रहा अच्छा ही होगा। ये क्या? प्रोग्राम के लिए पूरा रहता है रे सेटअप। मेरे को तो मन करता है, लेकिन ये लोग जाते नहीं है, वो बात अलग है। अभी बस, अभी संगवारी बस हमन एंट्री करे लगे थे, यहाँ इतना खाली है अभी। मतलब इसने रहीस का है। यहाँ प्रोग्राम होही, देख सकते हो। ये दाल चला। संगवारी हो, भीड़ है, हमन ला लगा, देख सकते हो। ये दे संगवारी हो। 50 रुपये में चश्मा। मैं तो ली हूँ। 50 रुपये में चश्मा बिकत संगवारी। और मीनू में ले लो का व्हाइट वाले? ले ले। साइड ले। पता है क्या आदि? ए, सुन ना, ओए। यहाँ पे ए मधु, दही मड़ई जैसा लगत है। दही मड़ई जैसा लगत है, सेम। संगवारी हो, देखो कपड़ा क्या जबरदस्त है ना। ये क्या है रे? ये होली वाला है क्या रे? अरे इधर आ रे। संगवारी हो, देखो यहाँ कुछ नहीं, कपड़ा मिलही आप मन ला एक से एक। अरे वो देखा तो कई जबरदस्त मड़ई होवत है, वो देखा तो कितना सारा यहाँ। है ना? तो रे भाई, ऐसा मड़ई नहीं देखी हूँ कहीं मैं। मतलब देखा तो संगवारी हो। ऑल चीज है, सब चीज है। हर चीज है। एकर ना। उनकर मन देखा तो ऐसे बोलते फोटो लेते। देखा तो संगवारी हो, यहाँ सब चीज मिलत हे। यहाँ ते लकड़ी, हर चीज। आदि कई है ना। संगवारी गुल्लक मस्त सुंदर लगत हे। यहाँ ते संगवारी हो। क्या है? आ गया, आ जाए, भिलाई मड़ई। बोल ना। ये देखो कितना जबरदस्त यार, यहाँ पूरा सजावट के सामान, यहाँ देखो तो कितना सुंदर। क्या है इधर? संगवारी हो देखो। ये अच्छा है। ये देखा तो कप। कैसा लग रहा है रे? अच्छा है। ये देखो संगवारी। ये क्या है? बाल वाला। ये भी अच्छा लग रहा है। ये 250 का। पता है, ये पुराना, ये कल्चरल का है, दिखा रहे थे। देखना, मीशो वाले चाबी रखने का। पूरा जो भी बांस से बना है, पूछती हूँ, या वहाँ से ली थी चित्र। ये कितने का? अरे देखो, हमर संडे मार्केट आ गई है। हर जगह संडे मार्केट, हमर संग। अरे ये 100 में, 100 में। ये दे 100 में संगवारी हो, मड़ई के अंदर भी 100 में। ए, हमारा संडे मार्केट। ये सब सस्ता में। ओती गे हे संगवारी हो, हमन एती हन। संगवारी हो, फ्रिज घलो बिकत हे, इसने कर मड़ई देखे संगवारी हो, फ्रिज भी बिकथे। देखो ये देख। मधु, मधु, ये तो तई थाना वाले पुलिस हरे। संगवारी हो, देखो। दरवाजा घलो बिकत संगवारी हो, बहुत चूल्हा, माटी चूल्हा। वाह यार, देख रही यहाँ। ये एक तो किचन है लग रहा हम लोग का। घर का किचन। बाप रे। रुक, यहाँ का भी दिखाने दे, यहाँ क्या हो रहा है। छत्तीसगढ़ी संगवारी हो, छत्तीसगढ़ी कल्चर वाले खाना बनाते हैं यहाँ पूरा। अरे, चीला वीला दिखा रहा है यहाँ। है तो सही तो है, तो चीला तो है। हम लोग इस साइड वाले में नहीं, इधर से निकले। नहीं, इधर चलते हैं ना अभी तो। अरे, वापस से निकलबे ना वहाँ। अरे, ते पहले घूम तो ले। संगवारी हो, आदिवासी तेल। हमारी शॉप पे विजिट कर चुके हैं। आइए मैडम, आइए, देखिए मैडम जूते लेने आए हैं। हम पंजाब से हैं, पंजाब से। ये देख सकते हो आप, लेदर की जूतियाँ होती हैं हमारे पास यहाँ पर, पंजाबी जूतियाँ कढ़ाई वाली। ये देखो, वाओ, ये देखो जरकन वाली जूतियाँ होती हैं। आंटी जी भी जूती लेने हैं हमारे पास। ये देखिए गाइस, ये हील वाली होती है, अच्छी होती है ये, पानी में भी ख़राब नहीं होंगी। और बाकी आप घूमिए और मेले का आनंद लीजिए। बाय। लो। तो वाओ यार, संगवारी देखो कितना जबरदस्त साड़ी। क्या है रे? देखो संगवारी हो, कुर्ती वगैरह कितना मस्त मस्त है यहाँ। ये देख सकते हैं यहाँ पूरा आदिवासी वाली थीम है। तो इसमें रेट कम हो जाएगा ना? हाँ, इससे एग्जैक्ट जैसे ये तो मेरा परमानेंट का है। संगवारी हो देख सकते हो यहाँ कितना जबरदस्त पूरा सूटे सूट है। यहाँ देख सकते हो आदिवासी तेल, मैडम खुदे बैठे हुए यहाँ और आदिवासी तेल बेचत हे, जहाँ से ना ग्रोथ कर सकते बोलत हे बाल के लिए। पूरा ओरिजिनल जड़ के बने हुए देखो। ये देखो भिलाई मड़ई। अरे हम लोग फिर से इधर ही आ गए क्या आदि? अच्छा, हम लोग उधर से गए थे ना। मेरे को हंसी आ रही। ये देख मेरी अरे चल, यहाँ अपने लायक है। फिल्म ले आना शॉपिंग। अरे तो इधर से भी रास्ता नहीं है रे। देख सकते हो संगवारी, एकदम अद्भुत लगत है यहाँ से। कितना जबरदस्त होवत, मैं का बताऊँ आदि, अद्भुत नहीं लग रहा है? संगवारी हो, मैं ये बोलना चाहता हूँ कि आप लोग भी आओ मेला में घूमे बर। एक नंबर लगत संगवारी हो। क्या मैं ए आदि, ये फैशन शो चलत हे, टूरी मन फैशन के लायक दिखत नहीं, फैशन शो चलत हे। आदि, आदि, आदि। जींस टॉप में कौन से फैशन शो? चल, अपन भी जींस टॉप। जींस टॉप में फैशन शो चलत संगवारी। तो देख सकते हो ये कुछ अच्छा नहीं दिखत हे मन बोला। मैं बोल देते 0 मार्क्स मिली। संगवारी हो, बड़े बड़े पॉपकॉर्न खावत। एकर कारण आप मतलब घर जाके बताओ, इतना जला दिया है कि ना दांत टूट जाएगा। हाँ, हाँ। यहाँ संगवारी अलग अलग पैटर्न में ले हने, गोल गोल वाले ले दिखा रे। ये ले। अब ये चक्री वाले ले। अब मैं ह ले हूँ पॉपकॉर्न, मतलब हमन एक कैसा लग रहा है? कैसा लग रहा है गाइस? अच्छा लग रहा है संगवारी हो। एकर मन के फैशन शो, हाव, एकर मन के फैशन। कहाँ गए रे फैशन शो वाले लोग? लेकिन ना, घर में बनाते हैं वैसा नहीं है। घर टाइप कहाँ दाल में ये संगवारी घर के हो जाते यहाँ बड़े बड़े ही। एक बात बताओ, देखो। हाँ, बता। ये भिलाई मड़ई है ना? हाँ। यहाँ भिलाई के एक भी लोग नहीं है। संगवारी हो, इहाँ ना एक झन हमन जान पहचान के आदमी यहाँ देखे नहीं हन। और भिलाई के कोई आदमी नहीं आए हैं। और भिलाई के आदमी मन कमेंट करो, आप मन आए रहो कि नहीं? भिलाई वाले मन ह, मतलब मोर मोहल्ला के मन ह, मोर आसपास के मन ह, आए हो कि भिलाई मड़ई, और मोला कमेंट में लिख के भी बताओ भिलाई मड़ई आप मन ला कैसे लगिस तेला, और का कमी है, का नुकसान है, वो भी बता दो, ठीक है? ए मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। क्या बात है, जोरदार तालियां होनी चाहिए एक बार इन नन्हे बच्चों के लिए। और सच में इन्होंने ड्राई फ्रूट्स याद नहीं आ रहा है मेरे को। संतोष दीदी, ए मीनू, ये कहाँ से शहर में? बाबा देखे, भोसड़ी के। सामने देख ले। हाँ, तो कितनी बार ऐसे? फाइनली भिलाई मड़ई से हमन वापसी होवत हन और देख सकत हो। कैसा लगा गाइस? फीडबैक। ज्यादा अच्छा लगा, इतना ज्यादा अच्छा मड़ई था ना, आप आओगे ना तो बहुत सस्ते में चाट के जाओगे। चाट के जाओगे संगवारी। एक नंबर लगिस। तो हमर पापा बुला हन संगवारी, तो थोड़ा ना आराम से आवत होही, त हमन है ना पैदल यात्रा निकल के ना, तो हमन अभी सिविक सेंटर से पैदल चलत हन। अरे मैं आधा छत्तीसगढ़ी, आधा हिंदी काबर बोलते हो, समझ नहीं आया। तू पागल है ना। ये हम लोग इधर से आए थे। तो संगवारी हो, बोलना चाहता हूँ कि भिलाई मड़ई ना अच्छा लगिस हे, तू भी साथ में एक साथ बोले, भिलाई मड़ई कैसा लगा गाइस? अच्छा लगिस हे। अच्छा लगिस संगवारी हो, और ऐसे मड़ई कहीं नहीं देखे होबो, भले ना, रियल बात बतात हूँ, महंगाई बहुत ज़्यादा है वहाँ, और शायद ना जो सेल करत हे ना, ओकर मन के सेल भी शायद होत होही, ओमन अपन बोरिया भी किराया देथे ना, ओमन भी किराया देथे जगह के, एकर सेती महंगा बेचथे। हाँ संगवारी, बहुत ज़्यादा महंगा ना, बहुत ज़्यादा। 20 के 10 रुपया में, ए, आई गलत बोल दे रहा हूँ। 10 के 20 रुपया में संगवारी समझ जाओ, ये ना एक मॉल के तरह एमन काम करत हवे। तो शायद भिलाई मड़ई बोले जाए, मड़ई में ना संगवारी इतना महंगा बेची अब ना। 20 रुपए के डोसा 70 रुपए के। हाँ, इतना ज़्यादा महंगा बेची ना संगवारी, तो सेलिंग नहीं हो पाई। ये रियलिटी बात है भिलाई मड़ई के। लेकिन बोले जाए ना तो बहुत अच्छा रहिसे मड़ई हा, मतलब यहाँ आप मन ला अगर देखू ना तो बोलहू आप मन खुदे कि ऐसे मड़ई कहीं नहीं होए होही, ऐसे टाइप का कोई भी होही, तो नहीं पता। लेकिन मैं पहली बार देखत हूँ ऐसे मड़ई, बहुत अच्छा लगिस हे, है ना आदि? एक से एक चीज था ना वहाँ। बहुत ज्यादा अच्छा रहिसे। हाँ, तोला अच्छा लगिस। हाँ। तो संगवारी, हमन ज्यादा कुछ नहीं ले हन, ये देख, क्लेचर वगैरह बस ले हन। और मोर पास बरस नहीं रहिस, तो मैं बरस ले ले हूँ एक ठन। औकात से परे। आदि। संगवारी हो, आज के हमर व्लॉग इतना ही और मिलता है नेक्स्ट व्लॉग के साथ। तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़।